शादी के तैयारी हो गे। बातचीत करके आबो। चल बाबू, तैयार हो गे। या, देख, ससुराल जाना हे त कतका जल्दी फट ले तैयार होथे, देख, कतका पुटपुटा हे टूरा। चल जाबो। चल, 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 चल। मजा आही बाबू। हाँ, एक साल कैसे पुटपुटावत, ससुराल जाना हे तो। काली के दवाई घोलाय माढ़े हे। चल, एला देखथंव मैं ह। वाह, सगा मन आवत तइसे लागथे। ए, आव सगा, आव, आव। ए, सगा मन आत हे, कुर्सी उला ला न गा। आव, आव, बइठव। आव। जाके। ला, ला, कुर्सी मन लगा, सगा मन आगे। ले, बइठव सगा। ले, बने का सगा? हाँ साहब, सब बढ़िया, बढ़िया हे। घर डहर लोग लइका मन सब बने हे? बढ़िया, बढ़िया, हाँ। अच्छा, ठीक हे। हमरो अइसे अभी ये दे चलत हे घर के बूता थोड़ा। ला बेटा, ला, सगा मन ला पानी पिया। कइसे हे? अरे भाई, ये वही धान पान, पानी के थोड़ा समस्या होत हे। हाँ, वही समस्या तो हमरो डहान हे। अरे, ये दे दवाई छींटहूँ कहिके स्प्रे ला देखत हँव। अच्छा, अच्छा, हाँ। भाई के साहब, वो तो जइसे तोर डहान हे, वइसने हमरो डहान हे, वो बूता हमरो पूरा निंदई कोड़ई नइ होय हे अभी का। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। मोरो वइसे निंदई ह हो गे हे, थोड़ा बहुत बचे हे। हमरो जादा नइ बचे हे, वो 4-5 एकड़ बचे हे, हाँ। वहू म हो गे हे, वो दवाई छींटे रहिस हे लइका ह। अच्छा। आए वो साले बन मन मरिस नइ हे गा। हाँ। हाँ, तब वो निंदाय ल पड़त हे। हाँ, मैं हाँ, वही थोड़ा से हे, दिखत हे ना, वो बाहरी पान कस दिखत हे, वही में दवाई डालहूँ, क्योंकि काली के दवाई ला हँव, स्प्रे ह। हाँ, वो तो जरूरी हे साहब, दवाई तो नहीं हे। बीमारी होथे में डालना जरूरी हे। जा बेटा, हे नोनी करा चाय भेजबे। हाँ बाबू। हाँ, जा। अउ सब घर डहर लोग लइका मन सब सब अच्छे, अच्छे साहब। अच्छा। हाँ। का हे वो दे, आप देखे जाने यहाँ 15 प्रकार के बीमारी निकलत हे। हाँ, हाँ। अब वही में अब जूड़ सर्दी तो आजकल साधारण बात हे। अरे, अगर पानी नइ गिरे हे, तेकर नाम से ज्यादा समस्या हे। हाँ, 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 हमर घर सियनहिन ला वो थोड़ा बुखार लगत रहिस हे। हाँ, हाँ। तो ओला थोड़ा डॉक्टर के देखाय लगे रहा। अच्छा। हाँ। ये समस्या हे, देख नहीं तो भादो नइ जथे, हाँ, पानी हाँ। नइ आहे। हाँ। हैं? अब भादो के महीना में पानी रथे त फसल ठीक रथे। सावन भादो त असली बरसा हे गा। असली बरसा सावन भादो हरे। ले, चल, चाय ले, साहब। हाँ। तोर संग माया हे, मन झूमे गाए। हाँ, तोर संग माया हे, मन झूमे गाए। रख लेना तोर हिरदय महल मा, साथ झन छूटे रे कोनोच हाल मा, साथ झन छूटे रे कोनोच हाल मा। के कहीं बूता बन नहीं बने। बेटी माई ल बुलाबे। कई जगह ला भी का हे, फोन घलो कर डरे मैं करे बर। हाँ, हाँ, हाँ। हाँ। दिन तिथि ल बता डरे हो तो कि लंबा हे सगा ते मन ला। ये तो ले जा बेटा, ते ह बाड़ी बखरी डहन ले, उ डहन घूम घाम के आ जा। हाँ, हमन बाबू। सगा सन बातचीत करत हन। हाँ, जात हूँ। हाँ, ये बखरी काम घलो बाँचे हे अभी, अच्छा, समझी? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो का का लगाए हो अभी सब बखरी में जी? भाई, ये अभी मिर्चा लगे हे, हाँ। भांटा लगे हे, हाँ। अउ गोभी लगाए के बिल्कुल तैयारी में हूँ मैं। अच्छा, अच्छा, त ते गोभी खवाबे साहब? वाह, बिल्कुल भाई। बारात में? हाँ, हाँ, काबर नहीं, सगा मन ला तो बिल्कुल बराती ला तो गोभी सब्जी खिलाना छे, समधी महाराज। हाँ, वो घर के चीज हे। हाँ, हाँ। तो का सगा? हाँ, काय सगा? एक ठन बात रहिस हे साहब। का बात हे, बता ना समधी महाराज। का हे, अब तक जानते छस। तोर दमाद ह फैक्ट्री वैक्ट्री में काम में जाथे, तेला ते जानतेच हस भाई। हाँ, हाँ, एला तो जानत हँव मैं। जानत हस ना, त ओकरे बर हरे, का हे, वो साइकिल में आथे जाथे भाई। अच्छा, अच्छा। हाँ, तब का हे, एक आध ठन मोटरसाइकिल दे देते, अउ उही में 4-5 लाख रुपया देते। तो का हे, ओकर जिए खाए बर कहीं कुछ मतलब काम धंधा अपन धरा देतेंव कहिके मैं हा सोचे हँव भाई। कइसे बात करथव समधी महाराज? भाई, आप ह जे समय हम सगाई करे हन, ते समय हमला त नइ बोले यार कि समधी महाराज अतका कन दहेज लागही कहिके। आज हमर घर में शादी माड़ गे हे, अउ मैं गरीब आदमी, कमजोर पूंजी, मैं कहाँ ले तोला एक ठन गाड़ी अउ 5-6 लाख रुपया देहूँ? कइसे बात करथव समधी महाराज? ये ह नइ जमे भाई, अइसन बात करथव ते ह। सोचो आप, आप भाई सोचो। वाह, त अइसन में कार्यक्रम नइ हो सके भाई। कइसे बात करथव समधी महाराज? ये बात ला बिल्कुल ध्यान में झन रखव भाई। मैं जइसन भी बनही गरीब आदमी हँव, सोला आना कन्या ला तोला मैं ह बिदा करहूँ महाराज। ओला ते जान भाई, ते कइसे करबे तेला, मोला जभे देबे तभे बनही। कइसे बात करथव सगा? करजा बोरी करके बेटी के शादी ल मैं ह तैयारी करे हँव, अउ आप ह अइसे बोलथव कि दहेज के बात, ये मोर करा बहुत मुश्किल होत हे समधी महाराज। त तोर समस्या हे ते जान, कइसे करबे, का करबे, तोर सगा ल का खवाबे, का पियाबे, ओला मैं नइ जानँव, मोला देबे तभेच बनही भाई। समधी महाराज, अतेक बड़े मोर सगा रिश्तेदारी में मोर बदनाम हो जाही, ये संझा सोचते हैं समधी महाराज। कुछ नइ जानँव मैं ह, जब तक नइ देबे तब तक ये तोर काम सफल होबे नइ करे साहेब। तोर भाषणबाजी बहुत होगे, जे दिन तोर घर पइसा हो जाही, ते दिन मोर संदेश देबे, उही दिन तोर घर में बरात धर के आहूँ। अरे चल जितेन, चल बेटा घर जाबो। हाँ बाबू, आत हँव। हे भगवान, आज मोर माता पिता मन अतका गरीब हे, रोज कमाथे त दो वक्त के रोटी ला हमन ला खिलाथे। आज मोर दहेज बर 5 लाख रुपया मोर माँ बाप मन कहाँ से दिही? हे भगवान, अब मोर संग शादी कोन करही? मोर हाथ कोन थामही? मोर जीवन साथी कोन बनही? मोर बाबू आज दहेज के नाम से अतका परेशान हो गे हे। ये दुनिया में मोर जीना बेकार हो गे हे भगवान। ओकर से अच्छा हे कि मैं ही मर जाऊं। अब का होही भगवान? कहाँ जात हस बेटी पल्लवी? आप ही भागे, आप ही। हे भगवान, आज सगा मन आ रहिन हे। मोर बाबू 5-6 लाख के मांग करे त मोर बाबू कहाँ से लाही? लगथे ये दुनिया में बेटी पैदा लेना ही पाप हे। मोर जिंदगी ही व्यर्थ हे। मोर बाप ऊपर मैं बोझ नहीं बन सकूं, ओकर ले अच्छा मैं मर ही जाऊं। पगली, ते का करत हस? छोड़ मोर हाथ ला, मरन दे मोला। ते काबर अतका बड़ कदम उठात हस? पहले का बात हे, वो मोला तो बता। मोला मत पूछ, तोर बाबू जा पूछ। का बात हे, बताबे तब तो मैं जानहूँ का। ये बात बता मोला, ते मोर से मया करथस कि नहीं करस? हाँ, करथों। करथस त तोला बताए लगही कि का बात हे, अतना जो दुख में हस तेला बता ना। तोर बाबू हा मोर बाबू ला 5-6 लाख के मांग करे त मोर बाबू कहाँ से ला के दिही? ये बात तो मोला जानकारी हे च नहीं, मैं जानते नहीं हूँ। मैं जाहूँ तब मोर बाबूजी ल बोलत हूँ मैं हा, लेकिन अभी ते चल, अतना बड़ कदम मत उठा, चल मोर साथ। मीठ मीठ बोली हा ले जाथे परान रे, तोर बिन सुन्ना लागे सारा जहान रे। ए मन बसिया, ए मन जोगिया, ए मन बसिया। जय जोहार संगवारी हो। मैं नरोत्तम साहू। मैं पल्लवी यादव। मैं गोपाल टंडन। मैं जितेन बंजारे। तो संगवारी हो, आज मैं एक दहेज प्रथा के जो आप मन से वीडियो के जरिए मैं आप मन ला बोलत हंव, ये संदेश पहुंचाना चाहत हंव कि आज ये दहेज प्रथा के नाम से आज हजारों लड़की के जिंदगी खराब हो गए हे, हजारों माँ बाप मर चुके हे, आज बहुत से परिवार दुख पीड़ित झेलते आत हे। तो हमर अउ मोर ओर से आज ये हमर लोक कला मंच अभनपुर के चिन्हा के भी उद्देश्य हे कि ये दहेज प्रथा ला जड़ से जड़ मिटाना हे। तो संगवारी हो, आप मन के बीच ये वीडियो बनाए हन, तो आप मन ला कैसे लगिस, तो आप मन जरूर लाइक कमेंट करहू, शेयर करहू। तो आप मन से संगवारी हो, लेथन विदा हमन, अउ मिलबो दूसरा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।